चिंटू पारधी जी, ओकर से आप मन ला मुलाकात करवात हूँ। भैया जय राम। जय जोहार। ये हरे आज के हमर मन के ये पिक्चर के बढ़िया विलन, जेन ह बहुत ही बड़े से बड़े पिक्चर में सहयोग देवत हे। अब हमू मन आशा करेन कि हमर बिट्टू पारधी भैया ला भी एक बार सहयोग देना हे कहिके। तो संगवारी मन ला अतके कहिहूँ और सादर जय जोहार। और यही प्रकार के हमर मन के चैनल ला लाइक और सब्सक्राइब करत रहू। जय छत्तीसगढ़, जय हिंद, जय भारत। चैनल के नाम। घाम में खड़े तेकर नाम से बराबर लाइट सेट नहीं होत ना। तो काखर उमारो में दिक्कत तीन जना करियो हवा। या तो ना, मतलब, लाइट मैं रोटी जोर के रखा था, मैं रोटी जोर के रखा था। हाँ, इसे डबलिंग कर रहा है बस। तो दांत लंबा देखा, 4 मिनट तो रोलिंग। दाम बदम दाम। एक्शन। रोटी जोर के रखा था। मैं रोटी जोर के रखा था। हाँ, ऐसे दे रहे हैं, अकेला नहीं बोल रहे। चुपचाप खड़े। अभी बोलबे तो कैमरा एक ऊपर लगे है। हाँ, हाँ। अब साइड में। तैं का कहिबे, जा तरिया नहा, मैं रोटी जोर के रखा था। हाँ, रोटी जोर के, और लोग 10 बंधाएंगे। ले, ले, रोटी जोर के रखा था। ले, ले, ले। जा ना, तरिया नहा के आबे, तो बर डब्बा बंधा कैसे कर पाता? डब्बा जोरा कैसे नहीं के सकता? हाँ, तो तैं कैसे कहिबे? हाँ, हाँ, डब्बा उब्बा के नामे नहीं लेना। नहीं, रोटी जोर के रखा था कहिबे। रोटी। जा नहा का, रोटी जोर के रखा था मैं। हाँ। जा तरिया ले नहा का, तोर बर डब्बा रोटी जोर के रखा। हाँ, रोटी जोर के। एक्शन। काट। काट, ठीक, रोक ले। ओती सिगरेट जला, इसने झुक एक बार। हाँ, हाथ में उतार दिया। झुके जैसे आता हल्का सा। भैया, इधर एक हाथ में सिगरेट जले के बाद।